बानी गलतियों कइले बानी तो परीक्षा में तुम्हारी फेल आ गई। बताइए बात खाती हमारे पापा लाठी लेके बैल खानी तुड़ा गइल बा। खाइले के बाद हमर जान ना बचे। हमने का गलती बा कोचिंग में आवत तरी से लड़की जींस पहन के टी-शर्ट लाली लगा के पूरा फेस पोस्ट करके आवत तरी से हमनी के देखो तरी से तो कोनिए पर ध्यान रह जाता तो हमने का गलती बा। कोनिए के देखते देखते कोचिंग के छुट्टी तक हो जाता। इस के दौरान में एगो लड़की से कोचिंग में प्यार हुआ प्यार तो हम अपना कोचिंग में कोनो पढ़ाई करे जात रहनी तो ओकरा के देखे जात रहनी तो कहां से पास करी हो पास करी सो अब फेलो आ गई सो तो हमार के गलती बा ना पर उठलाई लगा के आके सो अपन के पीछे पड़ती और फेल होती सब लेडीज ने हमरा के पहले पढ़े रहनी फोन करके बात करे के कोनो तरीका हमारा सर एक खाली कोनो टॉपिक होके के चाहिए रात रात भर उ हमरा से बतियावे ऐसे को चक्कर में लाइन में परोस लाग गले से हम अपन घर छोड़ के भागल बानी। कइला के कितना फायदा बा तो बड़वा लोग सुनी तो दिन भर कोनो ना काम करी और घरे पर दिन रात हम मरी। प्यार में सब कुछ खाली से यही से परीक्षा में पूरी तरह से हो गई हम फेल। हमरा गर्दन पे बात दबावा और यही से किल किल के रहता नहीं साला। अब हमरा पापा के हाथ में बा लाठी और लागत है हमर पीठ का पार अब फाटी। रागे लगे टाइम बा तो मारा तुम्हारा ओहो अच्छा कोइला खाना से प्यार तो भइनी की आ देनी दिल आ स्टॉप बना रील हमर दिल के कुछ ना बुझला फिर प्यार के पड़ गई भारी है एही सब आगनी परीक्षा में फिर जब हम जानी होकर इच्छा तले आगल पड़ी चेक चेक अब पापा मरिया लाठी से मम्मी मारी चप्पल से प्यार के बाद हमार हाल हो गइल बा कुत्ता के। अब हम लास्ट में इतने कहें कि तू लोग भैया लोग सब के फेरा में मत पढ़ियो लोग अगर पढ़ाई के बाद तो आई एम शत्रुघ्न शो के सब्सक्राइब करो लोग लाइक करो लोग कमेंट करो लोग शेयर करो लोग। प्रणाम जय हिंद।